गुड मॉर्निंग छुआमन। तो तोहरे कैसन आहा? बेसे आहानी? हाँ, तो तोहरे खाए पी के आहा कि नहीं आहा? काले कि तोहरे के पता रहे आज हमिन के पढ़े का है। तो मैं तोहरे के आज अंग्रेजी सब्जेक्ट पढ़ामू। तो तोहरे कॉपी, किताब, पेंसिल लाइन है कि नहीं लाइन हानी? काले कि तोहरे के पढ़े के रहे। तो मैं तोहरे के जब पढ़ामू तो तोहरे उके मोर पीछे पीछे बोलबा हूँ और अपन अपन कॉपी स्लेट में लिखबा, ठीक है? तो मैं तोहरे के पढ़ाई शुरू करत हूँ। तो आवा, हमें शुरू करो। हमें अंग्रेज़ी में अल्फ़ाबेट पढ़ब। अल्फ़ाबेट के हिंदी में कहे ना वर्णमाला, जेकर में 26 गो अक्षर होवेला, ठीक है? तो मैं अल्फ़ाबेट पढ़ाई शुरू करत हूँ तोहरे के। उकर में पहला अक्षर होवेला ए। का होवेला? ए, जेके लिखे ना हिने से एगो ठेंगा देबा तोहरे, ठीक है? और हिने से एगो ठेंगा देबा तोहरे और बीच में एगो छोटका ठेंगा देबा एक ठो, ठीक है? तो ई का बनलक? ए। का बनलक? ए। तोहरे हूँ अपन अपन कॉपी में मोर पीछे पीछे लिखबा, ठीक है? तो मैं और एक बार बता देता तोहरे के, जेके तोहरे अपन अपन कॉपी में मोर पीछे पीछे लिखा। हिने से एगो ठेंगा लेबा, ठीक है? फिर हिने से एगो ठेंगा लेबा और बीच में एगो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? तो का बनलक तोहर कॉपी में? ए। का बनलक? ए। मोर पीछे पीछे कहा काहे के? ए। काहे के? ए, ठीक है? तो ई लिखे हमें अल्फ़ाबेट के पहला अक्षर के सीख ली। अब हमें दूसरा अक्षर सीखो, ठीक है? उके हम और पीछे पीछे तोहरे अपन कॉपी में लिखबा। तो दूसरा अक्षर होवेला बी। का होवेला? बी। उके लिखा ना ऐसन एगो सोज ठेंगा ले लेबा, ठीक है? उकर में तोहरे ऊपरे बटे आधा गोला बनाबा। का बनाबा? आधा गोला। उकर से हेठे हो तोहरे एक ठो आधा गोला बनाबा। तो तोहर कॉपी में का बनलक? बी। इके का कहे ना? बी। मोर पाछे पाछे कहा काहे के एगो बी? काहे के बी? सबकर से पहला शब्द हमने का पढ़ली? ए, और ये है के बी, ठीक है? अब हमें अगला शब्द पढ़ो और वो है के सी। का है के सी? मैं तोहरे के उके बोर्ड में लिख के दिखाई देत हूँ। सी लिखे से पहले मैं तोहरे के बताए चाहो ना कि रोटी का लिखे होवेला? गोल होवेला। का लिखे होवेला? गोल होवेला। ई लिखे रोटी रहल कि नहीं रहल? नी गोल रोटी। आयो रोटी बनायल तो का लिखे बनायल? गोल रोटी। इके बीच में ऐसन खाइट देबा और तोहरे दुई झन खाबा हल कैसन कैसन खाबा? आधा आधा टुकड़ा। ई का है के आधा टुकड़ा और हिने से का होए? आधा टुकड़ा। तो सी के हमके लिखे के लगिन एहे रोटी के आधा टुकड़ा के बनाए देबा इसन। ई का होलक? सी। का होलक? सी। तो हमें रोटी के आधा टुकड़ा के बना ली तो का बनलक? सी। मोर पीछे पीछे कहा सी। का सी, ठीक है? समझ गला तोहरे? कॉपी में हो लिख लेबा होई तोहरे? लिख लेला होई? हाँ, अच्छा, ठीक है। तो अब हमें अगला अक्षर पढ़ो जे है के डी। डी के लिखे के लगिन हूँ। हमें सबकर से पहले एगो बड़का ठेंगा लेवब। का लेवब? बड़का ठेंगा लेवब। उकर में हमें इसन बनाए के घुमाए देवब। तो का बनलक एगो? डी। का बनलक? डी। हमें डी लिखे कर पहले तोहरे चला अपन अपन कॉपी में लिखा मोर पीछे पीछे मोके देख के। एक ठो लंबा ठेंगा खींच ली, उकर में हमें हिने से ठेंगा के हिने से निकलाए के आधा चांद के हमें बनाए के हिने जिताए देली। तो का बनलक? डी। का बनलक? डी, ठीक है? समझ गेला तोहरे मान? हाँ, चला इकर से आगे हमें अगला अक्षर पढ़ो ई। का पढ़ो? ई। मोर पीछे पीछे तोहरे हूँ कॉपी में लिखबा, ठीक है? ई के लिखे के लगिन सबसे पहले हमें अपन कॉपी में तोहरे और मैं बोर्ड में लिखूँ, वैसन वैसन तोहरे हूँ लिखबा। तो सबसे पहले एगो ठेंगा लेबा ऐसे, ठीक है? और इकर में सबकर ले ऊपरे बाट से एक ठो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? ओकर बाद फिर बीच में ई ठेंगा के बीच में तोहरे फिर से एगो छोटका ठेंगा लेबा, ठीक है? और इकर निचला भाग से भी तोहरे एगो छोटका ठेंगा लेबा। तो का बनलक? ई। का बनलक? ई। मोर पीछे पीछे कहा तोहरे छवा मन, का है के एगो ई, का है के ई, ठीक है? तोहरे जान गेला नी, समझ गेला? तो तोहरे देखला नी, एखन हमें पांच अक्षर के पढ़ली, ठीक है? तोहरे देखला नी, एक तो एखन तोहरे जैसन कि ई तोहर कॉपी है के, ठीक है? मैं बता देवत हो कैसन लिखे का है तोहरे के। जैसन कि ई तोहर कॉपी है, ठीक है? तोहर कॉपी है के, तो हमें जे एखन पांच अक्षर पढ़ली से के हमें कैसे लिखब से के मैं बता देवत हो, ठीक है? और तोहर कॉपी के जो लाइन है उकर में हमें पांच अक्षर के लिखते जाब जे हमें एखन पढ़ली, ठीक है? तो मैं लिख देवत हो, तो मोर पाछे पाछे तोहरे हैं बोल बोल के लिखते जाबा, ठीक है? तो हमें पढ़ली सब कर से पहले ए। का पढ़ली? का पढ़ली हमें? ए, ठीक है? उकर बाद हमें दूसरा अक्षर का पढ़ली? बी। हमें दूसरा अक्षर का पढ़ली? बी। पहला अक्षर का पढ़ली हमें? ए, ठीक है? और दूसरा अक्षर का पढ़ली हमें? बी। तीसरा अक्षर हमें पढ़ली सी। का पढ़ली? सी, ठीक है? मोर पाछे पाछे मोर जैसन लिखते जात हो, तोहरे हूँ कॉपी में उसने लिखते जाबा, ठीक है नी? ना गड़बड़ाबा और घबराए ना खे। मैं तोहरे के धीरे धीरे बताते जात हो, जैसन दिसत है उसन हूँ तोहरे अपन कॉपी में लिखते जावा, ठीक है? और मैं एक लाइन में मैं जितना लिखमू, तोहरे हूँ उतने लिखबा, ठीक है? तो हमें पढ़ली सी, ठीक है? इकर बाद इकर से अगला अक्षर है डी, ठीक है? तो हमें लिखब डी, ठीक है? का लिखब? डी। उकर से अगला अक्षर है ई। का है? ई। तो हमें ई के हूँ लिखब। का है के? ई, ठीक है? तो हमें एखन कौन कौन से पांच शब्द पढ़ली? ए, बी, सी, डी और ई, ठीक है? चला मोर पाछे पाछे और एक बार दोहरावा। ए, बी, सी, डी और ई, ठीक है?